साधू संत, विचारवंत, बुद्धिवंत, अनेक अनेक ठिकाणी ते जिल्हा तालुक्यात या ठिकाणी पर्या उपस्थित। विचाराचा घेवाण देवाण, ज्यादा हुआ तो देना और कम हुआ तो लेना। जिसका जुड़ गए है नाता, वो उधर की मारता है बाता। वाह, वाह। जितनी बुद्धि उतना ज्ञान बतलाए। हा, हा। और सिल्लक क्या से लाए। कार्यक्रमेर रूपरेषा। हा। आपणे माई खायेवाळो, पियेवाळो, बोलेवाळो, चालेवाळो। हा, हा। कैलासवासी रामजी नाईक गोवर्धन जाधव हा बापू आपणे माईती चलेगो। हा। आणि ऊ कत्ता चलेगो हाई कोनी केतो। वा रे बाबा। अतरा केतो है। हा। पाच तत्वेर माई मिलीन वेगो। वेगो रा। आणि जतेती आय वत चलेगो। चलेगो। ओरे सारू वेळ कमी, काम ज्यादा। हाव, हाव। बिन पगारीन फुल अधिकारी। हा। हरु न हो, आता हमार हरिभक्त परायण दत्ता महाराज घनाळा। हा। आणि वसेच प्रकारती विंदल महाराज। तो असे प्रकारती आवा बोले जकोणीन हमार प्रेमी सचिन महाराज, हमेन हमेशा प्रेम देवाळ शिवाजी महाराज। ये नगरी माई ये तिसरो कार्यक्रम छ। तम प्रेम दो छो, प्रेमेर खातर या ठिकाणी पर्या उपस्थित। हा, हा। हॅलो। यासाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. आता नित्यने पावनो विसावा, खुंपलिया धावा तृष्णेशिया. हॅलो। दूध जलता है पानी जलने के बाद। हा, हा। आदमी की याद आती है मर जाने के बाद। अशा प्रकारे ती म नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वाह। शब्देर अपशब्द वे जाय तो क्षमा करियो, असम आशा बाळगताणी आगले कार्यक्रमेन सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। राम गोविंद हरी भज रे भाई, राम गोविंद हरी, राम गोविंद हरी भज रे भैया, राम गोविंद हरी। हरे भजो रे भैया राम गोविंद हरे। आहा। राम गोविंद हरे भजो रे भाई राम गोविंद हरे। ए, जप तप साधन कुछ नहीं लागत। हाँ भाई बोला। जप तप साधन कुछ नहीं लागत। आहा। खरंच धन इंग ठरे। राम गोविंद हरे भजो रे भाई राम गोविंद हरे। संतति संपत्ति सुख से करना। आहा। संतति संपत्ति सुख से करना। वाह, वाह। जैसी फूल परी। राम गोविंद हरे। कहता कबीर रे मुख रम नाई। आवा। कहता कबीर हो मुख रम नाई। आहा। ओ मुख धूल परी। राम गोविंद हरी भजो रे भैया। हरे राम गोविंद हरे भजो रे भाई राम गोविंद हरे। हाव, हाव, हाव। भजो रे भाई राम गोविंद हरी। वा, वा, वा। जप तप साधन कुछ नहीं लागत, खरच धन इंग ठरी। आणि भजो रे भैया राम गोविंद हरी। वा। संत केला गो नाम घेता कोण गेले वाया। आहा। आणि आयुष्य जगी कोणी ऐकिला। वा रे वा। आज कलियुगेर माई अन्नमय प्राण। आहा। नामे माई शक्ती, नामे माई शक्ती। ओ गणपतीन दी शब्देर माई हकरताईन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। हा, हा। झिला बाबू। काय र? रंगला र गणेश मारे भजने मा। आहा। रंगाला रे हरी मारे भजनेमा। मारे भजनेमा। तारो नाम शोभा पोथी पुराणेमा। वा, वा। तारो नाम शोभा पोथी पुराणेमा। गणेश मारे भजनेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। दोन ऋषी मुनी हगे मारे जंगलेमा। वा, वा। दोन ऋषी मुनी हगे मारे जंगलेमा। रंगला रे हरी मारे भजनेमा। वा भाई वा, भाई वा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। आजा करिये हृदय नगरीमा। वा, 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 वा। आजा करिये हृदय नगरीमा। रे गणेश मारे दोन राजू हगे मारे याजो मंडपेमा। बोल बाटे। राजू हगे मारे याजो मंडपेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। रंगला रे गणेश मारे भजनेमा। दोन राजू हगे मारे याजो मंडपेमा। आपटे। दोन राजू हगे मारे याजो मंडपेमा। गणेश मारे भजनेमा। हो, हो। जय गणपती राया निरसोनी सकळ माया, मज न्यावे मूळ छाडया आणि कृपा करोनी। वा, वा, वा। ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली, हा, आणि त्या गणपतीला नमन असो। विठ्ठल महाराज सावळीकर। हा, ई भजन सामळताणी हमार प्रेमी विठ्ठल महाराज सावळीकर, हुण तर्फे 21 रुपया पारितोषिक आवच। हॅलो। सेवा भाया सामकी माता सुखेती रखाड। हा, हा। संत केलागो, ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी। आणि त्याची वाजवावी टाळी। हावनी। एक भजन बोलताणी आगले कार्यक्रम सुरुवात छ। वा, वा, वा। तुला भजन करवाळू। काय रा? ये नगरीमा वाजा वाजाचा नायक, तारे नामेरो बोला भजन। आहा, चाटी दावा। ए नगरीमा वाजा वाजाचा नायक, तारे नामेरो बोला भजन। ए तांडेमा वाजा वाजारा नायक, तारे नामेरो बोला भजन। अंग चले गोरेला रे आवाज। असो आवी सोरो चढा गो साज। तारे मूर्तीरो वैरो पूजन नायक, तारे नामेरो बोला भजन। ए तांडेमा वाजा वाजारा तारे नामेरो बोला भजन। आओ, अंग चले गो लारा आवाज, असो आवी शेरो चढा गो साज। हाव रा। तार मूर्तीरो वैरो पूजन नायक, तार नामेरो बोला भजन। हाव, हाव। संत केलागो, आगे चलते हैं गोली, पीछे होते हैं आवाज। हाव। ये ठिकाणे बरिया तार नामेर गजर वेरो, गजर वेरो। काया चलेगी रे माया चलेगी। तारे बिन मन बेल बेलगी। बाबा। घडी घडी आवरे आठवण नायक, तारे नामेरो बोला भजन। ए तांडेमा वाजा वाजारा हिरा, तारे नामेरो बोला भजन। आओ, काया चलेगी रे, माया चलेगी। चलेगी बाबू। तार वेल मांडवेन आठवण भेलगी। हाव रा। घडी घडी आव आठवण। नायक तारे नामेरो बोला भजन। गेले ते दिवस, राहिली ती आठवणी। हा, चले गे बापू। अशा प्रकारे ती। हा। हे बेटा बेटी परिवार। ओ नूर तुटा गया घर। आहा। कना आईस होतो फरन, नायक तारे नामेरो बोला भजन। ए तांडेम वाजा वाजा, नायक तारे नामेरो बोला भजन। हाव, दी बेटान जन्मेन लायो। लायो। शून्य माईती निर्माण वेताणी आयो। आहा। आज 13 दन वेगे, आपणे माई छे, आपणे माई। छेनी। सेवालालेन करू अरदास। बापू नया दे जगा देशा। बोल भाई बोल। पावली पावली रे गिरे या भवन, नायक तारे नामेरो बोला भजन। ए तांडेम वाजा वाजा, हीरा तारे नामेरो बोला भजन। हाव, सज्जन हो। हा? जीवनेर माई से काही मळच। मळच। हमार प्रेमी, हमार बोले हवाला। हा, हा। याडीने बाप जन कच। हा, मळेनी बापू। ओ, पुन्हा मळेनी भाऊ। हा, हा। कारण भजन केला गो? काय रा? अरे से मळच, याडी बाप मळेनी। हा, हा। जीवता मळेमा काही कळेनी। वा, वा। बापू बिना अंग शोभेनी रे। ए करे उपकार वो याडी बापेरा। अरे वा। वो करताणी दुनिया देखेना। आहा। मातो मेलू चरणे मारे। अरे बाबा मारे रे। देवता पाले मो गाई गावे रे। बाबा से हाव, घणे उपकार छो याडी बापेर। छ, छ। ओ छ करताणी हाई दुनिया देखेना। हा, देखे बापू। आणि मात मेलू चरणे मा। हा, हा। ये संसारे सारू। हा, वो ये बाल बच्चा सारू। हा, हा। याडी बाप जीवनेर माई काही करेनी भाऊ। हा, ये। म्हणून वर्णन वेनी, वर्णन। वेनी। अरे सोनू मळ जाय, चांदी मळ जाय। हा, हिरा मळ जाय, मोती मळ जाय। मळ जाय बंगला न गाडी रे। हाव। सोनू मळ जाय रे, चांदी मळ जाय। वा। हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। मळ जाय बंगला गाडी सजन रे, मळ कोनी बाप न याडी। बाबो, हा। से काही मळ जाय पण याडीन बाप जन कच मळे वार मळेनी। हा। संत को। काय रा? मातृभव पितृभव अतिथी भव। ओ नीती मोठो जगेम छेनी रे देव। छेनी केला गो देव। हाव। आणि आपण चार जण पामण छा, आपण आतेर लोक छेनी, आतेर लोक। छेनी। हा? टाइम। अशा प्रकारे ती हमार परमी आवगेच। ई जागा रिकामी ती, थोडा भरण काढलो करताणी ती भजन बोलो आणि मार कार्यक्रम मात्र चालू छो। हमार परमी आमेले छे, जास्त वेळ न लेता। कानुडा जंगलेमा मोर कसो र मारे कानुडा। कानुडा जंगलेमा मोर कसो र माझा। जंगलेमा मोर कसो र मारे कानुडा। ए कानुडा जंगलेमा मोर कसो र मारे। ए कानुडा जंगलेमा मोर कसो नाचा रे कानुडा। बोल, बोल। राम रे कानुडा। वा पट्टे। कानुडो जयले मा मोर कसो नाचाचा। कानुडो जयले मा मोर कसो नाचाचा। कानुडो जयले मा मोर कसो नाचा रे। हाव, हाव, हाव। रुस्तुम राठोड वो हमार प्रेमी सामुती 51 रुपया पारितोषिक आवच। सेवा भाया सामकी माता सुखेती रखाड। मार कार्यक्रम मा तर चालू छु। हमार प्रेमी सुंदर भाई असे बोलेवाळा तो हिरा मेले छ। तो ठीक छ। जगतगुरु सेवालाल महाराज की जय।